कंदकोट में मुगवी एस एस ओ गुल मोहम्मद महर जी बाज़ियाबी मामले तां शिकताण तेज़ थी वई एस एस पी कश्मोर तरफ़ां ॾिनल मोहलत ख़तमु थियण बाद पुलिस तेगो तेगाणीअ बंगले ते चढ़ाई करे ॾिनी जॾहिं त संदसि गिरफ़्तारीअ छापा हणणु शुरू करे छॾिया पुलिस जी वॾी नफ़री कंदकोट में गोली मार वारे इलाइक़े में सरदार तेगो खान तेगाणीअ बंगले ते चढ़ाई कई पर हू न अची जॾहिं त घड़ी तेगो में पिणु संदसि रिहाइश गाह ते छापो हए पियो एस एस पी इरफान समोह चयो आहे त को बि सरदार ॾोहनि में मुलविस हूंदो त उन खे गिरफ़्तार कयो वेंदो ॿिए तरफ़ु दारियलनि वटि जर्गमाल थियल एस एस ओ गुल मोहम्मद महर सिपाही नबी दाद मंगी ऐं सर्वर चाचड़ चालीहनि कलाकनि गुज़रण बावजूदु ॾुआरनि जे कब्ज़े में बाज़ियाबु न थी सघिया एस एस पी इरफान समोह गुज़िरियल ॾींहं खां तेगो में पुलिस नफ़रीअ सां गॾु मुख़्तलिफ़ हंधनि ते सर्च आपरेशन बावजूदु एस एस ओ गुल मोहम्मद महर ऐं एलकार जो पतो न पइजी सघियो कश्मोर थाणे जे एस एस ओ गुल मोहम्मद महर ऐं हुन सां गॾु पुलिस एलकार ऐं हिकु कचे जे मक़ामी माण्हू सर्वर चाचड़ खे कंदकोट वासी मुगवी निगर फ़रहान सूमरो जी बाज़याबी लाइ धारियलनि ॿिनि ॾींहंनि अॻु कचे वारे इलाइक़े में घुराए यर्गमाल बणायो घड़ी मेचे वारे इलाइक़े मां अॻुवा थी वियल एस एच ओ कश्मोर ऐं साथियुनि जे खे अॻुवा कंदड़ पारां संदसि बाज़ियाबीअ लाइ हिकु करोड़ रुपिया बुं तलब करण जा चौबोल पिणु हली रहिया आहिनि त मोगवी एस एच ओ ऐं साथियुनि जी बाज़ियाबीअ लाइ बुंग तलब कई वञे हुन खां अॻु एस एस पी कश्मूर इरफान साम्हूं मुगवी बणियलु कश्मोर थाणे जे एस एच ओ गुल मोहम्मद महर जी बाज़ियाबी न थियण जी सूरत में तेगो बिरादरीअ सरदार तेगो तेगाणीअ खे गिरफ़्तार करण जो चिताव ॾेई छॾियो एस एस पी कश्मोर जो चवण हो त जेकॾहिं चोवीह कलाकनि में यर्गुमाल एस एच ओ समेत टेई मोगवी बाज़ाइबु न थिया त गिरफ़्तार कंदुसि तेगो गेंग जे दारेलनि सां को न कंदुसि तेगो गेंग जे सरपरस्ती कंदड़ ख़िलाफ़ु सख़्तु कारवाई कई वेंदी हिन चयो त में धारेल पुलिस वारनि खे शर्त मंझाईंदा हुआ पर आऊं ಧಾರಿಯು ಠಾ ನು